आज भारी सुबे सुबे ले पूरा कथरी उथरी ला कांचे के बूता चलत हे दादा। गुड, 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 एक नंबर, एक नंबर। काय गुड, गुड, गुड? करते नहीं काम ला, अकेला करत हवं। त तैं 4 बजे के उठ के पूरा कथरी उथरी ल कांचे ल धर लेस, कम्मल उम्मल ला। त तोरे का सब तो बोल गंदा गंदा में। त गंदा कोन करथे, मैं ह? नहीं, मैं बर सोत हूँ। 4 बजे के उठे हंव, तोला पता हवय? तैं का जानबे? पता रहिती त दोबारा नहीं सोवा लेते। काला? तोला अभी मत उठ कहिके। भारी दया करते त हमर ऊपर। तेमन दया ल कर, बिहनिया 4 बजे उठ के बूता काम ला करत हो तेन म। त कइसे हो गे त 4 बजे उठ के करत हस त? तोला तो इसने लगथे। त कइसे लगही वो? घर के काम ला कोन नहीं करे? तोर मुंह ला बंद रख भाई, तेने बढ़िया हे मोर बर। नहीं, आज के थोड़ा काम उम ला देख के लगिस हे कि सही पत्नी लाए हंव अपन जीवन म, काबर कि साले ल पता नहीं, कभू कभू न, मतलब, मन ह बदल जथे कि मैं गलत पत्नी लाए हंव, मगर आज थोड़ा लगिस हे। नहीं, नहीं, ठीक, ठीक। तैं ना मोर में लाग मत, मैं बता देत हंव, उही काम ला मैं दोहराहां ता, तैं बोलत हस तेन ला मैं दोहराहां ता। तो गलती कर डरे रहे मैं अब तोला बना के, के। बना के दूं शादी करके। मतलब शादी करके एकेच बात हे। का एकेच बात हो हे, बनाना अउ शादी करना म अंतर होथे जाने। बैगन। हाँ, वही शादी करना। शादी करना। अइसने थोड़ा से ना घर उर के साफ सफाई ला देखे रहे कर जाने। सही पूछबे त। अकेला मा बहुत टाइम लगथे समझे। अउ इल दू झिन, इही ला देख मदद करन लगते त काय होती। अरे त ओमा का बात हे यार, अकेला हो गे ना आखिरकार, ये दे पूरा देखे दे, दे। अभी ये दे बगरे हे दे, कांच कांच के रखे, तेला कोन सुखाय, सुखवान लगना। हाँ त ठीक हे ना, ओमा का दिक्कत हे? का ठीक हे, ठीक हे, कर ना त। ले चल जल्दी आ त, दोनों झन एक एक कोती ल पकड़बो, ते सुखाबो। कांच डरे में हे अकेला, अब सुखो टाइम में नहीं सुखो सकूं। कहा था तो अब करबो कहा था। तो का चीज हे यार? पूरा हे। नहीं, नहीं, आज पूरा घर के काम ल करिस हे, मतलब लगिस हे, दिल म सुकून पैदा होइस हे कि मोर असली बाई तही हरस कहिके, जाने? ले दे। खाबे भाजी में। ठीक हे, ठीक हे, एक नंबर। ठीक हे, अइसने घर के सेवा उवा करत रहे कर, मन ल भरम पैदा नहीं होवय कि कइसे काबर काबर अइसन ल ला डरे वइसे के, जाने? तो मैं बुतेच काम करे बर आए हंव नहीं। तब का करबे? तोरे सेवा जतन पानी में लगे रहा मैं, मोर कुछ कामे नहीं हे। अइसे बोलत हे, जेने मने पूरा घर भर ला काम करत रहा। नहीं, नहीं करत हे, तैं भारी करे रहत हव। मैं तोर में बहस नहीं करंव, सुघर पत्नी बने हस, है ने? अभी अच्छा काम करत हस, तभी बहस नहीं करंव। तहीं तो मोर दिल के टुकड़ा हस बई। मोर मूड ला मत बिगाड़ ना, भारी दिल के टुकड़ा बनावत हस मोला। ठीक हे, ठीक हे, अइसने करत रही। त ये दे, पूरा एक नंबर अब सुखोर के रखे हवय, कुछ कुछ बाँचे हवय। नहीं, अइसने काम करे कर घर परिवार के पूरा, जाने? हाँ।